जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत, समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। रायपुर के साइंस कॉलेज म कांग्रेस के विशाल जनसभा के होइस आयोजन। आप मन ल बता दें कि कांग्रेस अध्यक्ष ह मल्लिकार्जुन खड़गे देश अउ प्रदेश के किसान मन के बर्बादी, जवान मन के अनदेखा अउ संविधान के खिलाफ लेवइया के हवाला देवत मोदी सरकार के ऊपर जम के हमला बोलिस। राजधानी के साइंस कॉलेज म किसान, जवान, संविधान सभा ला संबोधित करत हुए कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे मोदी सरकार अउ राज्य के भाजपा सरकार के ऊपर जम के निशाना साधिस। जय जोहार, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के नारा ले कार्यक्रम के शुरुआत करिन। भारी बारिश के बाद ले घलो कांग्रेस के जम्मो कार्यकर्ता मन विशाल जनसभा म पहुंचे रहिन। कांग्रेस विधायक जैदीपुर अउ बिलाईगढ़ विधायक सीजी पंचायत न्यूज के रिपोर्टर ले का गोठ बात कहिन, आवव सुनथन उन्हीं मन के जुबान। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय हिंद। जय हिंद। जय हिंद। जय हिंद। जय कांग्रेस। जय कांग्रेस। जय कांग्रेस। आपको सभी को धन्यवाद। नमस्कार। जय हिंद। बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष जी के मार्गदर्शन और प्रेरणा। सर, रायपुर कार्यक्रम में आप शामिल हुए हैं, का कहना चाहिए सर? आप परिचय बताएं हमारे दर्शक को। आज रायपुर में राष्ट्रीय अध्यक्ष खड़गे साहब के कार्यक्रम रहिस हे, जेमा किसान, जवान, संविधान के बारे में बड़ा विस्तार से बताइस। और आज जो बारिश जो होए हे, ओकर बाद भी हमर जो कार्यकर्ता मन और बारिश ला अनदेखा करते हुए जो जनसैलाब फैलिस और कार्यक्रम ला बहुत अच्छा सुशोभित करिस। और मीडिया चैनल में ऐसे संकेत रहिस कि बारिश के बीच में कार्यक्रम फेल हो जाही, त आज कांग्रेस के जम्मो कार्यकर्ता मन बता दिस कि कांग्रेस के कोई भी कार्यक्रम फेल नहीं होय। और बहुत ही अच्छा, मैं जितना हमर कार्यकर्ता भाई हे, हमर नेता हे, हमर राष्ट्रीय नेता हे, सब ला मैं बधाई देना चाहत हूँ कि सफल कार्यक्रम बर बहुत बहुत धन्यवाद। सर, यही सवाल मैं पूछने वाला रहा, आप अपन मन के सवाल को बता दिया सर। तो ये ऐसा बारिश के बाद अभी इतना भीड़ जो जुटे आए आप मन के पार्टी के, तो कार्यकर्ता मन के लिए आप का कहना चाहिए सर? लगातार जो कार्यकर्ता जो है, डबल इंजन के सरकार, मोदी और विष्णुदेव साय के जो सरकार है, ओला 2 साल में जो कार्यकाल है, ओला देख लिस कि जवान, किसान और संविधान में कोई काम नहीं हो पात है। लगातार छत्तीसगढ़ ला लूटे के काम करत है, जेमा जतका कांग्रेस के कार्यकर्ता नु है, यहाँ जनप्रतिनिधि, गांव के जम्मो जवान किसान भाई है, जेमन आज संविधान ला बचाए बर कांग्रेस पार्टी के हाथ ला मजबूत करत है और बहुत ही अच्छा तरीका से आज के कार्यक्रम में भीड़ लगाइस और भीड़ में आइस और कार्यक्रम ला सफल बनाइस। मैडम, आप मन के परिचय बताना कि रायपुर में आज जो कार्यक्रम आप मन शामिल होए हैं, का कहना चाहिए आपका विगत पानी में सब बरसात में कार्यकर्ता मन? आप सब जानत हो, आज के जो कार्यक्रम रहिस हे, वो किसान, जवान, संविधान ला लेकर के, जेला उद्बोधन करे खातिर हमर राष्ट्रीय अध्यक्ष सम्माननीय मल्लिकार्जुन खड़गे जी, वो हर छत्तीसगढ़ आकर के आज किसान, जवान, संविधान ला लेकर के बात करिन हे, जो कि ये तीनों विषय में आज कोई संतुष्ट नहीं हे। किसान परेशान हे, न तो सही समय में बीज मिलत हे, न खातू मिलत हे। जवान भी खुश नहीं हे, न तो ओला नौकरी मिलत हे, कोई वैकेंसी निकलत हे, आत हे, वो भी कैंसिल करे जात हे। आज हमर संविधान ला खतरा में डाल दे हे। संविधान ला बचाए खातिर हमर राहुल गांधी जी हर अतना सारा लड़ाई ला लड़िन हे। आज वो हमर संविधान ला बर्बाद करना चाहत हे, जेकर वजह से पंच से लेके प्रधानमंत्री हो, चाहे चपरासी से लेके आईएएस ऑफिसर हो, वो संविधान के कारण बनथे। आज छत्तीसगढ़ में मुख्यमंत्री बन के मुखिया के रूप में नेतृत्व करत हे। आज विष्णुदेव साय जी हा, जो एक आदिवासी मुख्यमंत्री होते हुए भी आज जल, जंगल, जमीन सबसे पहली काटे के काम करिस हे। अउ बोलथे, एक पेड़ माँ के नाम से, बाकी का कटवाए के काम से। तो आखिर कब तक ये छत्तीसगढ़ ह ऐसे गुमराह में रही, ऐसे अत्याचार, भ्रष्टाचार के सामना करना पड़ही? यही ला खत्म करे के खातिर, हमर छत्तीसगढ़ ला समझाए के खातिर, सबके आंसू ला पोंछे के खातिर हमर राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी आ रहिस हे, जेमा हमर छत्तीसगढ़ के हमर प्रदेश अध्यक्ष सम्माननीय दीपक बैज जी के नेतृत्व में आज भव्य कार्यक्रम होइस हे। पूरा प्रदेश स्तरीय हर जिला से, हर विधानसभा से हमर कार्यकर्ता मन आ करके आज के कार्यक्रम में भाग लीन हे और कार्यक्रम ला सफल बनाइस हे। एकर लिए मोर छत्तीसगढ़ वासी मन ला बहुत बहुत धन्यवाद और आभार व्यक्त करत हूँ।